हेलो किसान वाणी। हेलो संगवारी जी, नमस्कार जी। नमस्कार जी, स्वागत हे। हाँ, मैं रायगढ़ ले बोलत हूँ जी। हाँ, कोन बोलत हे जी? मैं रुक्मणी सिंह बोलत हूँ। रुक्मणी। मैं कुछ जानना चाहत हूँ। हाँ, हाँ, बतावा। मने बीमा मन के बारे में। हाँ, हाँ। तो जैसे नींबू है, है ना? हाँ, हाँ। तो नींबू में सादा सादा जो हो जाथे कीरा है कि काय, मैं नहीं जानो कहा तो। हाँ, हाँ। तो ओकर उपाय का है जी? अच्छा, अच्छा। चला, हमर अधिकारी जी सुनत हे और आप मन ला एकर उपाय बतात हे। हाँ। मैडम जी, नमस्कार। हाँ, नमस्कार सर, नमस्कार। नींबू में सफेद सफेद लग जाथे, है ना? हाँ, नींबू में ना सफेद सफेद असन कीरा हो जाथे, जाला टाइप के। हाँ, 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 हाँ। तो ओकर का उपाय है, कहत रहे मैं? ओला सफेद सफेद लगथे हर बहुत सारा पौधा में लगथे, मदार में लगथे, नींबू में लगथे, आप मन के आम में लगथे, देखे हो, लगाए हो तो आप मन के मीठा नीम में भी लगथे, है ना? एला कथे मिलीबग। एकर नाम हे कीड़ा के मिलीबग। एहर चादर, सफेद चादर ओढ़े रथे। और कीड़ा जैसे नहीं दिखे। ओला जैसे निकालिहा तो जैसे धूप और उल्टा होथे तो बड़ा मुश्किल से ओकर सफेद कभर हटथे ना, चलथे ओहर। तो एकर बर आप मन कीटनाशक, कोई भी कीटनाशक, जैसे साइपरमेथिन हे, क्लोरोपाइरीफास हे, 505 में दोनों हर मिश्रण रथे एकर कदा, या एकर से कोई भी मार्केट में कॉन्टेक्ट पॉइजन कीटनाशक मिलत हे। आजकल तो पहले के जो मेलाथियान रहिस हे, सब खत्म हो गए। अब नया नया केमिकल आत हे। तो एला प्रति लीटर पानी में मैडम जी कीटनाशक आप मन 505 के 2 एमएल, 1 लीटर पानी में 2 एमएल दवा, और आप मन मेनकोजेब या कार्बेंडाजिन, एकर 2 ग्राम, एहर पाउडर हे, एला 1 लीटर पानी में 2 ग्राम मिला लिहा, फंजीसाइड एमन, और 505 के ओकर 2 एमएल 1 लीटर में, मतलब 2 एमएल एला और 2 ग्राम ओला, दोनों ला मिला करके, मिश्रण करके, एमे आप मन आधा चम्मच सर्फ, आधा चम्मच सर्फ है, एक ठो शैम्पू, एला जरूर मिला दिहा। तो ये हर जो चिकनाहट करथे, तो हर वहाँ से वो कीड़ा जो मिलीबग कहत हन सफेद सफेद ना, वो हर एकर से ओकर काट हो जाथे, ओकर समाधान हो सकथे मैडम जी। ठीक है मैडम जी। चौहान जी। हाँ मैडम। ये जानकारी दिहा मोला थोड़ा कन। हाँ जी। कि मने सेमी में भी ऐसे करिया करिया मैनी असन होथे। हाँ जी। तो ओकर अउ एकर दवाई एकेच रही कि एकर अलग दवाई रही? हाँ ना, कीटनाशक में 505 में एकर समाधान हो जाथे। जैसे कार्बेंडाजिन बोले ना आप मेला, कार्बेंडाजिन और मेनकोजेब, तो एला ले लिहा मैडम छोटे छोटे रूप में एकर दवा, और कीटनाशक ओला मिला के कर दिहा तो एकर काम आ जाथे मैनी में। अक्सर एहर बादल दू प्रकार के होथे, काला होथे और भूरा भी होथे। जब धूप लगही तो ये चीज हर नहीं आय। आप मन देखे हो सेमी में, जैसे बादल एक दो दिन बादल करिस तो पूरा छा जाथे एहर। तो एकर छिड़काव कर दिहा मैडम जी। एक तो फूल के बारे में बताइए। हाँ मैडम जी। जैसे कोई भी फूल हमन बाजार ले ले लेथन, है ना? हाँ। तो वो हर फिर दोबारा मने ओतका सस्ते नहीं होए। अच्छा, ये आप मन जो अभी मार्केट में आधुनिक जो गुलाब उलाब या कुछ फूल दिखत रहिथे, ती मन के बारे में बोले हो, हाँ? हाँ, हाँ, वही मन के बारे में। अक्सर हमन नर्सरी से खरीदत हो, तो हर ग्रोथ करथे, बहुत समय तक टिकथे भी। तो ये मन का करथे, जो मार्केट में आथे ते मन, एक तो जमीन में डायरेक्ट लगा दे रथे मैडम। हाँ, हाँ। ओला जो है 8 दिन, 15 दिन के पहले ओला जमीन से निकाल के पैकेट में कर देथे। हाँ, हाँ। और एमे आजकल जो सिरका आथे या कुछ एमन के हार्मोन्स आथे, मतलब छिड़के के, तो वो हर ऐसे ओमन के कैपेसिटी है वो हर कि महीना दिन तक फूल हर ताजा रही आप मन के। अच्छा। और जैसे वो केमिकल, वो हार्मोन के मतलब मात्रा हर कम होत जाथे ना, तो वैसे पौधा के डैमेज होत जात रथे, और ओकर जड़ जो रथे मैडम जी, तो ओला नीचे से ओमन काट के पैकिंग कर रथे। तो वो जड़ हर विस्तार रूप से नहीं फैले, पूरा भोजन नहीं दे, ओकर खातिर धीरे से पौधा जो है खत्म हो जाथे। हाँ। अच्छा, जो अभी मार्केट में गेंदा मिलथे, हाँ। और गेंदा के सुक्खा ल जगाए ले जागही कि नहीं जागे? जागही, ओकर फल हर जागही। जैसे वैज्ञानिक विधि से, जैसे बोला, जैसे हाइब्रिड भी बीज से तैयार करथे, है ना? तो ओमे मैनिपुलेशन के, ओमे का होथे कि जोन ला बीज रखथे, ओमे जाली रख देथे मैडम जी। अच्छा। जाली ओढ़ा देथे ओमे, ताकि मधुमक्खी या कोई भी मक्खी है ना, ओकर पराग ला खा के ओकर पराग में ओहर नहीं बैठे सके। अच्छा। जैसे गेंदा एक ठी सिंगल खिलथे, देखे हा? हाँ। जोन ला हम टेर्री गोंदा कथन। हाँ, हाँ। और एक ठी मतलब फूलदार, मतलब अच्छा गुच्छा में खिलथे, तो कोई मक्खी हर वो टेर्री गोंदा में, सिंगल वाला गोंदा में बैठ के पराग ला लेके वो गोंदा में बैठी ना, तो वो तुम्हार हाइब्रिड हर भी उसमें हो जाए सेकंड बार में। तो ओकर खातिर ओकर वो प्रबंधन किया जाथे, जाली लगाया जाथे, जहाँ आजकल ज्यादा करके देसी गेंदा मन दिखाई नहीं रहे जी। हाँ, देसी गेंदा दिखाई नहीं देते मैडम, सब हाइब्रिड आ गए। तो ओकर चलते जब बीज तैयार करथे ना मैडम। चंदैनी गोंदा रहे पहली मस्त, हाँ जी। तो वो चंदैनी गोंदा में इतना सुंदर कलर आए, आजकल वो ह नंदाय गे। मोर यहाँ खिलत हे, आके देखिहा तो चंदैनी गेंदा नर्सरी में। हाँ। हाँ जी। चलो, बढ़िया। तो अक्सर वही होथे मैडम, जैसे हम हाइब्रिड के दोबारा बीज ओकर उपयोग करथन ना, तो हमन ओकर रख रखाव सही ढंग से हमन नहीं कर पान ओकर प्रोसेस ला, है ना, तो ओहर फिर सिंगल हो जाथे, ओहर उतने जैसे पहले खिलत हे उस टाइप के नहीं खिले। हाँ मैडम। हाँ, ठीक है। चला, हमर कार्यक्रम में जुड़ा और आप मन के कहत हूँ, काबर कि अउ झन होही, कई झन पूछोइया। हाँ, चला, आप मन ला हमन धन्यवाद कहबो। आप मन बहुत सारा सवाल भी करा और एकर माध्यम से दूसर संगी जौहरिया मन ला भी ओमन के जिज्ञासा रहिस, ओमन के समाधान होए होही। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, नमस्कार। तो चौहान सर, चर्चा हमर चालू करबो कहिथन ना, फोन आ जाथे, है ना? तो ऐसे में जैसे हम सब्जी वर्गीय फसल के खेती के बारे में चर्चा करथन, तो मुख्य रूप से अभी का का फसल ले सकत हे किसान भाई मन? धन्यवाद पटेल साहब। अभी जो ठंड के मौसम है, अभी किसान मन जो है मुख्य रूप से गोभी, टमाटर, भटा, आलू, प्याज और बढ़िया मतलब हमर विटामिन वाला सब्जी है पालक, मेथी, धनिया, लाल भाजी, मिर्ची, ये सब नाना प्रकार के सब्जी अभी उत्पादन कर सकत हैं। और सब्जी उत्पादन के साथ साथ ये मन के कई ठो फायदा है पटेल साहब। सब्जी तो कमात हैं, वो फायदा किसान मन ल मिलबेच करही। हाँ, हाँ। ओकर साथ साथ जो है प्रधानमंत्री फसल बीमा है। अच्छा, अच्छा। प्रधानमंत्री फसल बीमा में ये मन के बीमा करें, जाके एंट्री करवाएं तहसील में, पटवारी मन केरा, ग्रामीण उद्यान विस्तार अधिकारी हैं, वो मन केरा कि मैं इतना रकबा में फसल लगाए हूँ, तो मोला फसल बीमा करना है। अच्छा, एक सवाल आत रहिस हे कि जो पुनर्गठित मौसम आधारित फसल बीमा योजना है, येमा कौन कौन फसल हावे जोन कि एमा कवर हावे या अधिसूचित फसल हावे? बहुत सुंदर पटेल साहब, अभी पुनर्गठित मौसम में ये रबी के अभी चलत है। हाँ, हाँ। रबी में है, पहला 1 नंबर में है आप मन के टमाटर, हाँ। जेकर बीमा होही। हाँ, हाँ। 2 नंबर में है बैगन भटा, हाँ, हाँ। एकर बीमा होही। हाँ, हाँ। तीसरा में है आप मन के फूल गोभी, जी, जी। एकर बीमा होही। हाँ। चौथा में है आप मन के पत्ता गोभी, एकर बीमा होही। पांचवा है प्याज, एकर बीमा होही। और छठवां में है पटेल साहब आलू। जोन अभी समसामयिक में हमर कृषक भाई मन, हाँ, जेकर रोपण करत हैं या लगात हवे, ये फसल मन हर हावे अभी अधिसूचित का। हाँ। तो एमा किसान संगी जौहरिया मन कोन बेरा तक एमा पंजीयन करा सकत हैं? एकर अंतिम तिथि का निर्धारित हवे? बहुत सुंदर पटेल साहब, अभी जो है रबी मौसम आधारित फसल है प्रधानमंत्री के, एकर अभी समय जो है 1 दिसंबर से अच्छा। 31 दिसंबर तक। हाँ, हाँ। यह रबी के फसल है। अच्छा, अच्छा। 31 दिसंबर तक किसान मन जो है, चाहे ऋणी किसान रहे, अऋणी किसान रहे, ये सब एकर फायदा ले सकत हैं, अच्छा, फसल बीमा के। हाँ, हाँ। तो ये मन जो है ग्रामीण उद्यान विस्तार अधिकारी होथे नर्सरी में, या सीएससी केंद्र है, हाँ, या, हाँ। कोई बैंक में भी ये मन बीमा कर सकत हैं। अच्छा, तो, अच्छा। ये मन के डॉक्यूमेंट लगथे पटेल साहब, सबसे पहली आधार कार्ड, दूसरा नंबर में बैंक खाता, पासबुक के फोटोकॉपी प्रथम पृष्ठ के, ओकर पैसा है बैलेंस तेला नहीं लागे, पासबुक के प्रथम पृष्ठ के फोटोकॉपी। यानी ओमा जो बैंक के खाता नंबर है, है ना, और आईएफएससी कोड है, जी हाँ, जी हाँ। सीआईएफ नंबर है, पूरा विवरण दिखे, है ना? हाँ पटेल साहब। या बीमा क्लेम राशि मिलत है तो वहाँ जी हाँ, दिक्कत झन हो। जी हाँ। अच्छा, साथ साथ एकर आधार सीडिंग होना चाहिए। अच्छा। आधार सीडिंग ग्राहक सेवा केंद्र में होथे, बैंक में नहीं होय। हाँ, हाँ। और आधार सीडिंग और मोबाइल नंबर ये में नहीं रही ना, तो पैसा तो आरबीआई ले डाल देथे। हाँ, हाँ। लेकिन किसान बार बार कथे, "साहब, मोर खाता में पैसा नहीं आइस हे।" या ओमन के जोन खाता में लिंक रहिथे, ते मा चले जाथे। लिंक रथे में चले जाथे। है ना? तो जो भी किसान भाई संगवारी जो है खाता देथे, तो जो आधार लिंक खाता है, जो भी बैंक के हो, वो खाता ला ओमन देवे। दे हैं, और अगर नहीं है तो अगर आधार सीडिंग जाके लिंक करवा ले हैं। अच्छा, अच्छा। है ना? चला। तो ये बहुत जरूरी है। साथ साथ में B1 खसरा लगही। अच्छा। है ना? तो कौन खसरा में कितना मतलब रकबा में जमीन लगे है, फसल लगे है, ओला जो है हमर अधिकारी मन, उद्यान विस्तार अधिकारी है, पटवारी है, ये मन जाके स्थल में ओमन के खेत में निरीक्षण करथे। हाँ, हाँ। ओकर बाद में ओमन पोर्टल में चढ़ाथे। अच्छा। पोर्टल में चढ़े के बाद बीमा होय रही, अगर बीमा होइस हे एमन के, तब तो ये पुनर्गठित मौसम के फायदा पाही। हाँ, हाँ। और अगर बीमा नहीं करे हैं, अच्छा। एकर फायदा नहीं मिले पटेल साहब। जैसे आप मन बार बार ये चीज कहत हा कि बीमा के लाभ मिलही, तो कैसे अवस्था मिलही, का का चीज हो सकत हे, का समस्या होही, तो किसान ला वो जोखिम के राहत मिलही? बहुत सुंदर पटेल साहब, एमे कई प्रकार के हमर जलवायु परिवर्तन होत रथे। जलवायु पर तो बेमौसम। ये बीच संगवारी के फोन है, चर्चा ला आगू बढ़ाबो। हेलो किसानवाणी। हेलो। हाँ जी, स्वागत हे। हेलो। हाँ, हेलो। हाँ सर, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। कोन बोलत हा? सर जी, वो टमाटर लगाने के लिए ना, हाँ। कौन कौन सा तैयारी करना पड़ेगा अभी? अच्छा, कोन बोलत हा, पहले बतावा। मेरा नाम चितरंजन बेहरा, रुमकेरा से हूँ सर। अच्छा, अच्छा, चितरंजन जी, टमाटर लगाना हे, एकर बारे में पूछत हा? जी सर। चला, हमर अधिकारी सुनिन ना, आप मन के सवाल के जवाब देत हे। हाँ सर। धन्यवाद पटेल, बेहरा जी। हाँ, नमस्कार। ठीक है सर, नमस्कार। आप मन टमाटर लगाना चाहत हा, टमाटर नहीं लगाए हे अभी, है ना? नहीं लगाए हँव सर, रोपा भी नहीं दे हँव अभी, धान कटाई करे हँव खेत ला। अच्छा, तो आप मन जो है पहली तो जमीन छिलाई करा, जहाँ पर लगाना है, थरहा देना है, नर्सरी लगाना है। हाँ, हाँ सर, हाँ सर। वहाँ कम से कम जैसे क्यारी के चौड़ाई हर रही 1.25 मीटर, 1 मीटर। हाँ। और लंबाई ला आप मन जैसे भी रख सकत हा, 5 मीटर, 4 मीटर, 6 मीटर। हाँ सर। तो एला जो है थोड़ा 5 इंच जमीन से ऊपर रखिया, मिट्टी ला चढ़ा के क्यारी में। डीपा टाइप के सर ना? हाँ, डीपा टाइप के। हाँ, तो ओला बढ़िया जो है ओमे भुरभुरा खोंद लिहा, क्यारी बना लिहा। हाँ। और ओमे जो है फंजीसाइड, आजकल नीचे जमीन में छोटे छोटे कीड़ा रथे, हाँ, हाँ, तो वो कीड़ा में आप मन कार्बेंडाजिन, हाँ। कार्बेंडाजिन के 2 ग्राम 1 लीटर पानी में, हाँ। है ना? हाँ। कार्बेंडाजिन ले लिहा या मेनकोजेब ले लिहा, दोनों में के कोई एक ठो, हाँ। एला 2 ग्राम 1 लीटर पानी में घोल कर लिहा और ओला बढ़िया से वो जगह में भुरभुरा खोंद के ओला छिड़क दिहा। हाँ सर, छिड़क देबो। है ना? एकर बाद में जो है मिट्टी बढ़िया सूख जाही, हाँ। तो आप मन बढ़िया हाइब्रिड किस्म के बीजा लिहा। कौन ला लगा ले ठीक रही सर अभी हाइब्रिड में? अभी क्यारी बना के भी हाइब्रिड किस्म के अभी आत हे आप मन के, है ना? हाँ, हाँ। कंपनी बीजा ओकर, तो ओला खरीद लिहा अच्छा से, और ओमे कार्बेंडाजिन, हाँ, चाहे मेनकोजेब, हाँ, सर। 2 ग्राम, जैसे आप मन के 10 ग्राम दवा हे, बीजा हे टमाटर के, हाँ, हाँ, हाँ। तो ओला ओमे ना मिक्सचर करके एक बार फिला लिहा, हल्का सा घोल का हे, ओमे जो है बीज में भी मतलब कीटाणु फंजीसाइड छिपे रथे, तो हर आप मन के उपचार हो जाथे, बीज उपचार। हाँ। बीज उपचार करना जरूरी है। ओला कम से कम 20 मिनट, 25 मिनट तक सूखा जगह में सूखन दिहा। जो साने है ना, आप मन बताएन, कार्बेंडाजिन, मेनकोजेब। हाँ सर, बताओ। है ना? ओला छिड़क के मस्त थरहा देना है। हाँ, ओला जो है, ओमे मिला के 2 ग्राम, जैसे एक, मतलब कि आप मन के 4 ग्राम हर हो जाही 10 ग्राम बीज में। हाँ सर, तो ओमे सान के बढ़िया थोड़ा 10-20 मिनट सूखा दिहा, बढ़िया वो क्यारी बना लेहा भुरभुरा, आप मन समझ गे हा, क्यारी बन गिस आप मन के। हाँ। ओकर बाद में 3-3, 4-4 इंच के दूरी में बढ़िया से, मतलब लकड़ी से या अंगूठी से बढ़िया लाइन खींच लिहा। हाँ सर। 1 सेंटीमीटर गहरा, ज्यादा नहीं, 1 सेंटीमीटर, 1.5 सेंटीमीटर, है ना? और गहरा 1 सेंटीमीटर? हाँ, 1 सेंटीमीटर या 1.5 सेंटीमीटर गहरा। हाँ, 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 ठीक। और ओमे बढ़िया बीज ला, बढ़िया थोड़ा पतला पतला, पतला पतला बीज ला डाल दिहा कि बीज हर कम से कम 1-1, 1.5-1.5 सेंटीमीटर में पड़े। हाँ। और ओमे आप मन थोड़ा डीएपी और सुपर फास्फेट, मतलब कि ज्यादा नहीं लगे हर, मतलब 100-100 ग्राम कर लिहा। जैसे एक क्यारी में लगात हा तो 100 ग्राम डीएपी और 100 ग्राम सुपर फास्फेट और कम से कम 10 किलो गोबर खाद। हाँ सर। एला मिला लिहा और जो लकीर 1.5-1.5 सेंटीमीटर के गहराई में हमन बीज बोए हन, तो एवे खाद में ला मिला के पहली ओमे ला डाल दिहा बराबर, है ना? हाँ सर, हाँ, बराबर करके सब माटी ला बढ़िया हाथ में मिला दिहा, हाँ। तो आप मन के 7 दिन में बीज जम जाही, 5-6 दिन में बीज निकल जाही और 21 दिन में, 21 से 25 दिन में ये पौधा मतलब नर्सरी से तैयार होके आप मन के फील्ड में जमीन में लगाए के लायक हो जाही बेहरा जी। हाँ सर, ठीक है। सर, इसने तो ठीक है सर। चला, अच्छा। आप मन फोन करे कर बर। और बेहरा जी, एक बात और। हाँ। आप मन तो टमाटर लगाबे करिहा, एकर बीमा भी कर लिहा ना, प्रधानमंत्री फसल बीमा। हाँ, हाँ। तो बीमा बतात हों, प्रति हेक्टर में 4400 किसान देय राशि है, है ना? हाँ, हाँ। तो 4400 के एवज में आप मन के बीमा होत हे 88,000 के। हाँ सर, हाँ। तो सीएससी केंद्र, कोई भी सीएससी केंद्र में कराहा या नर्सरी के ग्रामीण उद्यान विस्तार अधिकारी ल दे दिहा, तो सीएससी केंद्र हर अतकीच ले सकही, 1 हेक्टर में 4400। और 1 हेक्टर के करवाना चाहत हा तो 1600 रुपया आप मन ला कोई बैंक में जमा करना पड़ही। हाँ सर, हाँ। तो ये दोनों मिलके 1600 के आप मन के बीमा बनत हे 32,000। हाँ सर, हाँ। तो 4400 प्लस 1600, एहर होगिस आप मन के 6000। हाँ। समझ गा? 6000। हाँ, एक प्रति हेक्टर में 6000 के आप मन के किसान देय राशि 5%, ओनली 5%, है ना? हाँ। एहर बीमा होत हे। अब ये बीमा के एवज में, 6000 के एवज में आप मन के 1,20,000 के बीमा होगे। हाँ सर, हाँ। अब आप मन के कोई भी पुनर्गठित मौसम में या समय से बेमौसम, समय से बेसमय अधिक वर्षा होगे या ओलावृष्टि होगे या आप मन के फसल हर कोई विशेष कीटनाशक, मतलब के कीड़ा मकोड़ा से नुकसान होगे, या कोई जानवर या हाथी या कोई जानवर खा दिस, विशेष नुकसान कर दिस, तो ये नुकसान के एवज पूरा 100% नुकसान हो जात हे, तो आप मन ला 1,20,000 मिलही 6000 के एवज में। ठीक, ठीक है सर। है ना? ठीक है सर, धन्यवाद। और 10%, 20%, 25% नुकसान होथे त तीन गुना, चौगुना करके आप मन ला एकर ऑटोमेटिक जो मशीन लगे हे वेदर, मौसम आधारित, वो हर बता दिही कि इस क्षेत्र में, पूरा विकासखंड के क्षेत्र में, घरघोड़ा के अम्बेडकर चौक में लगे हे मशीन। हाँ, हाँ। तो ये मशीन हर आप मन के बता देथे, ये कुर्मी भोना में लगे हे आप, तो ऑटोमेटिक हर कितना के परसेंट किसान के फसल नुकसान होइस हे, वो किसान से, मतलब कंपनी से आप मन के पैसा बन जाथे बेहद सर। हाँ, हाँ, हाँ। चला संगवारी, आप मन फोन करा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, धन्यवाद। चला। हेलो। हेलो, जय जोहार। जय जोहार जी। अब वो पताल फुलियात हे हो। अच्छा, कहाँ ले बोलत हा? ये वो गोवर्धन पुल हे तुंहर वहाँ, ये ले बोई दादर के सामने ले ये। अच्छा, पताल हर का होथे कहा? अब फूलत हे अउ फर आए बर होथे, काय कुछ दवाई देबो का? अच्छा, का नाम हे तुंहर? सिद्धेश्वर माली। अच्छा, तो चला दे, हमर साहब सुनत हे बातचीत ला, आप मन के समाधान करत हे। हाँ, बोला ना। धन्यवाद संगवारी। हाँ, जय जोहार। आप मन के टमाटर ह फूलत हे अभी? हाँ, फूल आत हे, फर भी एक ठी आत हे, अउ वैसे तो बीमारी नहीं दिखत हे, अउ कुछ देबो का? ठीक है, बीमारी नहीं आत हे तो बढ़िया है। ओमे अभी बादल, बीच बीच में बादल आ जाही ना, हाँ, हाँ। तो देखिया मैनी के प्रकोप होथे ओमे। हाँ, मैनी आही, बादल आही त तो। है ना? हाँ। तो ओकर पहले आप मन जो है कार्बेंडाजिन के ना, चाहे कार्बेंडा? कार्बेंडाजिन पाउडर होथे, फंजीसाइड ओहर। हाँ, हाँ। फंजीसाइड जो छोटे मोटे कीटाणु लगथे, जो मैनी लगथे, हाँ, हाँ, हाँ। ओ मेला नहीं लगन दे। ओला अच्छा, अच्छा, तो दवाई दुकान मिल जाही तो? हाँ, मिल जाही, कार्बेंडाजिन चाहे मेनकोजेब। हाँ, हाँ। एला 1 लीटर पानी में 2 ग्राम, हाँ। नोट कर ले, 1 लीटर पानी में 2 ग्राम दवा ला घोल के हाँ, हाँ। एला छिड़काव कर दिहा। अच्छा। तो ओमे का है, ये दवा हर ओकर पत्ती में भी बैठ जाही टमाटर के, तो ओमे जो है पत्ती में चिपके रही तो तुहर मैनी नहीं लगे, ना फंजीसाइड नहीं लगे। हाँ, हाँ। ठीक है संगवारी। अच्छा, हाँ, तो हाजी साहब, ये जैसे चना भाजी लगाए हैं, अहू मैनी लगथे तो दवाई काम आ जाही? बिल्कुल, बिल्कुल। हाँ। बिल्कुल काम आ जाही। और एमे चना भाजी में जहाँ तक एला नहीं छिड़किया, निधन। काबर वो खाए के चीज है, तो हाँ, हाँ, ओमे जो वो डायरेक्ट भाजी में खाए के चीज है वो। साइपरमेथिन ले लिहा, साइपरमेथिन कम मात्रा वाला। अच्छा, अच्छा, वो और कम मात्रा के। हाँ, साइपरमेथिन 1 लीटर पानी में 2 ml दिहा वाला है, घोल वाला है। अच्छा, हाँ। 2 ml दिहा, लेकिन 8 दिन तक ओकर पत्ते ला झिन खाहा। हाँ, हाँ, हाँ। दवाई छींचे के बाद, दवाई छींचे के बाद 8 दिन तक, जैसे मूली में भी छींटथन हम कीटनाशक, मूली पत्ता में, मूली में भी बैठथे यार। है ना? मूली में भी बैठथे ना, तो ये साइपरमेथिन हर 505 में दोनों क्लोरोपायरीफॉस साइपरमेथिन रथे, बल्कि 8-8 दिन में छींचे, 1 ml या 2 ml, एका ले एक बूंदा, मतलब ज्यादा दवा ला झिन बढ़ा। अच्छा, 8-8 दिन में? हाँ, 8 दिन में एक बार छींचिया, लेकिन 8 दिन तक बता दिया घर के मेला कि अगर पत्ता लेकर सब्जी के उपयोग नहीं करना है। और बढ़िया सब्जी के माता जी है, समझ जाथे माता जी। हाँ, ओला बढ़िया धो के उपयोग करिया। हाँ, हाँ। ठीक है संगवारी। हाँ, ठीक है संगवारी, जय जोहार। हाँ, चला संगवारी, आप मन हमर कार्यक्रम से जुड़ा, फोन करे कर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद बाबा, धन्यवाद। तो चौहान जी, फोन से पहले हमर चर्चा होत रहिसे कि का का जोखिम एमा शामिल हे, जैसे मौसम बदलत रहिथे तो एमा का का चीज हावे जेकर जोखिम ला कहना चाहिए समावेश किया गिसे और ओकर बीमा के क्लेम राशि मिल सकत हे किसान ला। धन्यवाद पटेल साहब। एमे जोखिम मौसम आधारित में कई प्रकार के जोखिम आ जाथे पटेल साहब, जैसे समय से बेसमय, मौसम से बेमौसम अधिक पानी बरसना, हाँ, हाँ। और ओलावृष्टि हो जाना, हाँ, हाँ। जैसे तापमान अधिक, मतलब तापमान के समय अनुसार कम ज्यादा हो जाना, ये सब से ये जोखिम है मन के। अच्छा, अच्छा। तो ये जोखिम के, जैसे आप जोखिम के फायदा लेना है किसान में ला, हाँ। तो फसल बीमा करवाना ही पड़ही। अच्छा, अच्छा। फसल बीमा करवाए है तो मौसम आधारित मशीन लगे है, हाँ, जितना ओकर फसल हर नुकसान होत हे, वो परसेंट लगा के आप अभी कोई RI पटवारी के जाए बर नहीं लगे, तो वो आधार से इतना परसेंट मशीन बता देथे किसान के इतना परसेंट नुकसान हो गे, तो ओमन के बीमा मिल जाथे। और दूसर बात, 100% अगर ओकर फसल नुकसान हो जात हे किसान के, हाँ, हाँ। तो 100% मान ला आप मन के टमाटर में 6000 है बीमा प्रति हेक्टर, है ना? तो 6000 के एवज में ओमन ला मिलत हे 1,20,000। है ना? हाँ, तो बहुत बढ़िया बात है और समय के हिसाब से हमन बात करबो तो बहुत जरूरी है ये बीमा कराना। हाँ। काबर कि एकर नाम है पुनर्गठित मौसम आधारित फसल बीमा योजना, यानी मौसम आधारित जो जोखिम बने रथे एकर एमा क्लेम रहिथे और कई प्रकार के एमा जो कहना चाहिए मापदंड है, है ना, जो मशीन लगे हे तेकर हिसाब से एमा आकलन किए जाथे और ज्यादा जानकारी बर एमन ग्रामीण उद्यान विस्तार अधिकारी है, वहाँ संपर्क कर सकत जी। हाँ, जी हाँ। है ना? और रही बात हमर आज के जो विषय हावे, एमे एक चीज और जुड़े है, फल बहार प्रबंधन। तो ये फल बहार प्रबंधन का होथे, एला बता। धन्यवाद पटेल साहब, बहुत बढ़िया प्रश्न पूछे आप मन फल बहार प्रबंधन के। सबसे पहले अभी जनवरी फरवरी में अभी आम के मंजरी आही, हाँ, फूल आही, हाँ, है ना? हाँ, हाँ। तो एकर बर किस टाइप के हमला सावधानी रखना है? अच्छा। पहले अभी खरपतवार आम के खेत में या कोई भी फल के खेत में बहुत खरपतवार हो गई बरसात के। तो पहली बात खरपतवार के बढ़िया से सफाई करें। हाँ, हाँ। जमीन के जोताई करें। हाँ, हाँ। जो अंदर में जो मैंगो हॉपर एक ठो कीड़ा होथे, हाँ, हाँ। वह छिलका में दबे रथे, अच्छा। जमीन के नीचे दबे रथे। अच्छा, तो अच्छा। एकर खातिर एमन जमीन के जोताई करें, बढ़िया बार-बार जोताई करें तो धूप मिलथे तो ओमन के अंडा जो लार्वा रथे ना, वहर नुकसान हो जाथे। हाँ, हाँ। तो ओमे ओहर नी पनप पाए कीड़ा हर। अच्छा। तो एकर बर ओमन जो है, नीम खली, चाहे फंजीसाइड है आप मन के, कार्बेंडाजिन है, मेनकोजेब है, ये सब फंजीसाइड की है, मतलब भुरकाव करें जमीन में और बढ़िया से जोताई करें, हो सके तो कीटनाशक के भी स्प्रे कर दें, ताकि ओमन के कीटाणु जो बच्चा, छोटा मोटा बच्चा रहे, वो सब नष्ट हो जाए। एकर साथ साथ ओकर बाद ओमन पौधा के चारों तरफ थाला बनाए। अच्छा, अच्छा। है ना, पौधा के चारों तरफ बढ़िया से थाला बनाए। अभी हमला एक ठो और इसमें बहुत विशेष जानकारी है, अभी सूचना है हाँ, हाँ। कि अक्टूबर, नवंबर, दिसंबर, 3 महीना भी फलदार आम, विशेषकर आम के हाँ, हाँ। या लीची के, हाँ, ये हाँ। फलदार पौधा में पानी नहीं देना है। अच्छा। 3 महीना पानी नहीं पलाना है। चलो, बढ़िया जानकारी मिलत है संगवारी मन ला। कारण का है कि पानी ओमन ला दे दिया तो ओकर जो फलने के स्टेज में जो रथे ना, वो पत्ता हर परिवर्तित होके नया पत्ता निकल जाथे। अच्छा, फूल, अधिक पानी में। फूल के अवस्था में पत्ता निकल जाथे। फूल के अवस्था में जो फूल आना होही ते हर पानी ज्यादा हो जाही तो पत्ता निकल जाही और पत्ता निकले के बाद में फल नहीं आए। अच्छा। अच्छा, दूसरी बात, अभी फल में, आम में विशेष करके जाला लगे है या सफेद सफेद कीड़ा ओमे लगे रहे, वो चिपचिपा कर देथे पत्ता ला। तो ओकर बर अभी कीटनाशक 505 के बढ़िया 2 ml, 3 ml प्रति लीटर, 3 ml ओला घोल करके पहले अच्छा से तर करके हर पत्ती में हर पौधा ला भी नहा दें। अच्छा, अच्छा। है ना? हाँ। या तो मेनकोजेब कर दें या 505। अच्छा, तो अच्छा। एमे का है, सब वो धुल के जितना कीड़ा मकोड़ा मकड़ी रथे, तेहर ओमन के नष्ट हो जाथे। तो एमे कोई प्रकार के फूल आए में पटेल साहब बाधा नहीं होए। अच्छा, अच्छा। अगर एकर ओमन प्रबंधन नहीं करत हैं, तो ओमे फिर सही ढंग से ओमन के फल नहीं आए और फल भी आ जाही तो फल स्वस्थ नहीं होए। ये अच्छा। प्रबंधन बहुत जरूरी है। अच्छा, अच्छा। चलो, बहुत बढ़िया बात है कि ये जो समय है, समय के हिसाब से फल बहार प्रबंधन करना जरूरी है और फल बहार प्रबंधन जब नहीं होही तो अवइया समय में हमन जो चाहत हन फल प्राप्ति, वो भी नहीं हो पाए, है हाँ ना? पटेल साहब। तो कृषि और किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार डहार ले ये प्रायोजित कार्यक्रम होथे हेलो किसानवाड़ी और ये दारी के विषय जो रहिस हे हमर सब्जी वर्गीय फसलों की खेती, संग म फल बहार प्रबंधन तथा पुनर्गठित मौसम आधारित फसल बीमा योजना, ये विषय रहिस हे। और ये विषय म बहुता संगी जहुरिया मन के हमर प्रश्न आ रहिस हे और वो प्रश्न के समाधान भी आप मन करव और हमर नेवता ला आप मन स्वीकार करव और हमर कार्यक्रम म आवा, समय देवा, एकर बर चंदूलाल चौहान जी, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। नमस्कार पटेल साहब, आप मन ला भी नेवता दे हमें ला, अउ ये माध्यम से, आप मन के माध्यम से हमर हजारों किसान भाई मन सुनिन हे, ओमन ला फायदा मिलही, अउ ओमन सुन करके अगला किसान भाई मन ला भी बताही, इस टाइप के खेती किसानी किया जाथे कह के। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, आज के ये कार्यक्रम म तकनीकी सहयोग रहिस हे टेकराम गोंड़ के, संचालन अउ प्रस्तुति सहयोग रहिस हे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो एकरे संग सिरावत हे कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय भारत सरकार डहार ले प्रायोजित कार्यक्रम किसानवाणी के अंतर्गत हेलो किसानवाणी। सबो झन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार पटेल जी।